मैया मैया दुर्गा जी माई कसाई के काल हई धके विकराल रूप संतन के तारेली चंड मुंड ऐसन के झुंड कहीं लौके तो अरे गर्दनौरा के खून कुंड भीतर गाड़ेली जंत कौनो संत के जयंत पर उतारू होके तो जहवे से मनो कर तहवे से फारेली भाव भरल भगती के प्रभाव जहां देख लेली तरह सुजस हरिजन के जिंदगी संवारेली कवि महेश पर कवि महेश पर विशेष दया राखेली अरे फंसे न देली मुकेश के झट से उबारेली। अच्छा भैया आई नवरात्र के समय चल रहल बा मैया जी के आसन आज घर घर में आ गई बा। एगो भक्त कहता कि माई हम सुनले बानी कि जैसे गोपालगंज जिला थावे में जात के हरिजन रहसु भगत तारे के बुलवले दुआ के रहसु भगत के लाज के बचौलू आज एहू लड़का के एक बार लाज बचावे के बाद कभी महेश जी की रचना हमरा वसे के सुनावत तनी। लड़का माई से कहता बोध बुद्धि के कारावा आज फेरू तारे आवा जैसे रहसु के कैलू धार मैया जी वैसे हमरो लगा दो नैया पार मैया जी वो सही हमरो लगा दो नैया पार मैया जी बोध बुद्धि के कारावा आज फेरू तारे आवा बोध बुद्धि के कारावा आज फेरू तारे आवा जैसे रहसु के कैलू उधार मैया जी ओ सही हमरो लगा दो नैया पार मैया जी ओ सही हमरो लगा दो नैया पार मैया जी। जय हो माई जय हो। बना रही निकू भाई बना रही वाह बबलू वाह। लड़का कहता कि माई हम सुनले बानी दल बल के साथे महिषा छल करे लागल बारी अवारी बेकार हो के लागल दल बल के साथे महिषा छल करे लागल बारी अवारी बेकार हो के लागल का भइल भौआ टेढ़े भइल मैया के महिषा गिर गइल भारा के भौआ टेढ़े भइल मैया के महिषा गिर गइल भारा के मार के भी तू दिहलू हतार मैया जी ओ सही हमरो लगा दो नैया पार मैया जी ओ सही हमरो लगा दो नैया पार मैया जी। जय हो माई जय हो।
बुढ़िया माई लेके कहते कि माई तू लड़का के जितने प्यार करेलू दुलार करेलू उतने खिसियाऊ हो। हम सुनले बानी खिसियालू जितने तू उतने दयालू, एक ही पुकार पर कहां से कहां जालू। निकू भाई तनी महीने में भाव बदल जाए। खिसियालू जे तने तू ओ तने दयालू, एक ही पुकार पर कहां से कहां जालू। मुकेश के देके आशावासन निमिया पर लागल बाडासन। मुकेश के देके आशावासन निमिया पर लागल बाडासन। भइलू कवि महेश पर उपकार मैया जी, ओ सही हमरो लगाना नैया पार मैया जी, ओ सही हमरो लगाना नैया पार मैया जी। बोध बुद्धि के करावो आज फेरू तारे आवो, बोध बुद्धि के